अच्छा भैया एगो बहुत बढ़िया निर्गुण हमर गायत्री बाबा गौले रहनी उहे निर्गुण रसम के बीच में भेजे जा रहल बनी। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रसम के दुलार प्यार मिली। हमरा नाल पर संगत करते रहे हमर छोट भाई दीपक दीवाना जी, बेंजू पर संगत करते रहे हमर छोट भाई संजीत संस्कारी जी, झाल पर संगत करते रहे बबुआ मंटू। संजीत बबुआ कैसे निर्गुण के भाव लागल कि चलत डहरिया अरे पिरा जात पाँव रे, चलत डहरिया अरे पिरा जात पाँव रे, कि जुनियों से दूर बा, कि जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। चलत डहरिया चलत डहरिया पिरा जात पाँव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। अकेलबा संगीना साथी नइखे सवारी रे हाथी घोड़ा हाथी, जाए के अकेलबा संगीना साथी नइखे सवारी रे गाड़ी घोड़ा हाथी, जाए अकेलबा संगीना साथी नइखे सवारी रे गाड़ी घोड़ा हाथी। और का बीच दरिया बीच दरिया दरिया में नइखे नाव रे, जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। फेरा में परनी बहुत कठिन पापा कैल तरनी, करनी ना धरनी
फेरा में परनी बहुत कठिन बा पार कइल बतरनी दीपक बबुआ करनी ना धरनी फेरा में परनी बहुत कठिन बा पार कइल बतरनी काहे पवरे नया आवे और आप बाटे जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे लास्ट में कवि का कहता है करबहू है पैबा कमैबहू है खैबा दोसरा के देख के अनेरे पछतैबा करबहू है खैबा कमैबहू है खैबा तो सारा के देख के अनेरे पछतैबा मंटू बबुआ करम के कमाई संगे संगे जाई करबहू है पैबा कमैबहू है खैबा दोसरा के देख के अनेरे पछतैबा काहे से कहल बा सतुए पर सबूर करा सतुए पर सबूर करा सतुए पर सबूर करा मिली ना बुलाओ रे चलो जोनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे चल डहरिया बिराजा पाँव रे चल डहरिया बिराजा पाँव रे जोनियों से दूर बा